सखर मां रिपोर्ट शामिलु कयूं था ज़ुल्फकार सोलंगेज़ी मेयर सखर बैरिस्टर अरसलान इस्लाम शेख पारा यूसी में शुरू कैल सफाई मुहम यूसीशमशाबाद पहुंची वही डिप्टी मेयर सखर डॉक्टर मोहम्मद अरशद मुखल टाउन चेयरमैन दीन मोहम्मद टाउन वाइस चेयरमैन मुर्तजा खागरो वासन सिंध साल्ट वेस्ट के इंतजामिया अमले से गुड यूसी जो तफसली दौरो वाले अमल की निगरानी कई उन मौके से ते गालई डिप्टी मेयर डॉक्टर अरशद मुखल को चवन हो तो शहर के साफ़ सुथरो माहौल फराम करण की हर मुमकिन कोशिश कई

क़यादत समेत म्यून्सिपल ऑफ़िसर ऐं अमलो शहरनि जी ख़िदमत लाइ ॾींहं राति कोशिशूं करे रहियो आहे हुन करे शहरनि खे बि घुर्जे त हू पंहिंजी ज़िम्मेवारी समुझनि ऐं कचिरे खे रोटनि ऐं घिटनि ते उछराइण बदिरां मुक़ररु हदनि ते रखनि मेयर सखर जूं बासे हिदायतूं आहिनि त सिंध साल्ट वेस्ट जो अमिलो मखसूस हदनि तां कचिरो उन वक़्तु डिस्पोज़ कंदो जंहिं वक़्तु इलाइक़े जा रहवासी मुक़ररु कंदा सखर असांजो घरु आहे पंहिंजे घर खे साफ़ सुथरो रखण लाइ सभिनी खे पंहिंजो किरदारु अदा करणो पवंदो हुन इलाइक़े जे रहवासियुनि सां पिणु मुलाक़ात कई ऐं संदन मसाला मालूम करणु ऐं हल करण जा हुकम पिणु जारी कया सब्सक्राइब करियो पाक जस््बो न्यूज़ खे ऐं बाख़बर रहो असांजी हर नई वीडियो खां